गोठ जाम लग दरिया खान खोसे जे गोठ खां ही कुछ शायरी जो सिटूं पेश कयां थो अली बख्श मरी जे नाम। ही शायरी उन बेवफा जे नाम। तो एतिरो बि माइटनि खे कोन चयो मूंखे ॿिए पासे न ॾियो। बस दिल में तूं बि राज़ी हुएं यार किसो तॾहिं ग़लती थियो। भला लिखे जो कहिड़ो ॾोह तोखे ज़ोरी माइटनि परणाए छॾियो या तुंहिंजो बि इहो इरादो हुयो। चवे अली बख्श मरी तुंहिंजा ज़ोरी पलांद ॻंढायो हुयूं या तूं पाण हलियो वें राज़ी थी। तोखे ज़ोरी माइटनि परणाए छॾियो या तुंहिंजो बि इहो इरादो हुयो तुंहिंजा ज़ोरी पलांद ॻंढाया हुयूं तुंहिंजा ज़ोरी पलांद ॻंढाया हुयूं या तूं बि हलियो वे राज़ी थी। उन ॾींहं खां आया चरियो जंहिं ॾींहं खां तुंहिंजी शादी थी। तुंहिंजा दोस्त डोड़ी आया रोअण ते सभु यार हुया बोड़ा उखण ते। ओ रोई रोई मूंखे वई आधी थी। उन ॾींहं खां आया चरियो जंहिं ॾींहं खां तुंहिंजी शादी थी। उन ॾींहं खां आया चरियो जंहिं ॾींहं खां तुंहिंजी शादी